तेज़ाब सिंधी अॼु उदास पियो लॻे, ख़ैर त आहे? जॾहिं बि सिंध मां को बहादुर गुज़ारे वेंदो आहे त तेज़ाब सिंधी उदास थी वेंदो आहे। जॾहिं बि को ॿियनि काण जीअण वारो पंहिंजी ज़िंदगी मुकमल न जी सघंदो आहे त तेज़ाब सिंधी उदास थी वेंदो आहे। अॼु हिकु दिलेर असांखे छॾे वियो आहे। अॼु दुनिया जी का बि ख़ुशी तेज़ाब सिंधी खे मुतमिन नथी करे सघे। अॼु हिकु इंसान जी वफ़ात थी आहे। अॼु वॾे वक़्त खां पोइ लॻो आहे त को गुज़ारे वियो आहे। अॼु हिकु अहिड़े क़िस्म जो इंसान असांखे छॾे वियो आहे जहिड़े क़िस्म जे माण्हुनि जे लाइ मौला अली फरमायो आहे त ज़िंदगी अहिड़ी गुज़ारियो जो ज़िंदा हुजो त माण्हू मिलण लाइ तरसनि ऐं मरी वञो त तव्हां लाइ रोअनि। अॼु हिकु अहिड़ो शख़्स गुज़ारे वियो आहे जंहिंजे मिलण लाइ तेज़ाब सिंधी तरसंदो हो ऐं अॼु उन जी वफ़ात ते तेज़ाब सिंधी रोए थो। अॼु लाड़काणे जी मोतबर शख़्सियत अहमद अकबर फुल जी वफ़ात जो ॾींहुं आहे। अॼु तेज़ाब सिंधी जे उदास थियण जो ॾींहुं आहे। इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। अलविदा अहमद अकबर।